निज कन्या को रमिबाकू मृग रूपरे धातांकर पश्चात गमन। धाता नंदन कहती आहे तपिगण शिव भक्तंकर मध्ये तुम्भेटी प्रधान। तेणु मन मध्ये श्रद्धा तुम्भर अछई सदाशिवंक पुराण शुणिबार पाई। दक्ष यज्ञ शेषे चली गले पंचानन कैलासपुरे रहिले दुख करी मन। श्रेष्ठ नायक होइले वीरभद्र वीर आपना पासे रखिले ताहांकु ईश्वर। तदंते किस करिले देव भोलानाथ सर्वपति शुण एबे होई एक चित्त। शिवंक कथा शुणिन पाप कर दूर पद्मपादे लीन हेब मानव सकल। संध्या नित्य कर्म सारी दिने वेदपति निजपुर मध्ये जाई मिलिले झटती। स्वर्ण इंदु सम ज्योति शरीरु बाहारे तांक कन्या संध्या बसिथिले आनंदरे। प्रस्फुटित पद्म परि श्रीमुख सुंदर मोहित होइब मन देखि मनंकर। नील इंदिवर परिता दुई नयन पक्वबिंब फल परि अधर सदन। मृदु हासी मृदु हस सुंदर दिशई मोतीमाल परि दंतपति दिशुथाई। कर्ण सुवर्ण फरुआ परि स्वभावन रूप देखिले टळिबे जति सती जन। सते मस्तक कुंतल कृष्ण उमरिकी नासिका दर्शने तिनी पुर जीव यज्ञ। उईट रंभा पराय जानु दिशुथाई पिक वचनी सर्व सुलक्षणी सेही। क्षीणवटी सिंह परि दिशई सुंदर सदन की अटे श्वेत मदन राजार। हे अंशगमनी जेबे करुथाई लीला देखिले युवक गण होइबे बाउला। भूलता मध्यरे गुण अंजन अटई कटाक्ष बाण सेही चाहिले बिंधई। पारई निमिषे जिणी करी तिनी पुर एपरि रूपरे कन्या अछई मंदिर। दिव्य कुसुमर गभा सुंदर दिशई नाना अलंकार अंगे विराजी दिशई। दर्शन पाइण तार उलसित मन होई जिबे महसुर सिद्ध मुनिगण। निज कन्या को देखिण तही वेदवर काम बाण रे सेही होइले जर्जर। काम काम बाण बिंधिला आकर्ण टाणी हरिगला धैर्य पड़ी गले से धरणी। उठी पुनरपि मने करंती विचार करिबी अनिता केन्हे दुहिता मोहर। एसन विचारी पुणी संध्या को चाहिले छाती चिरी होई गला मदन बाण रे।
ଧୈର୍ଯ୍ୟ ହରାଇଣ ଧାତା ଧୈର୍ଯ୍ୟ ହରାଇଲେ ଲାଜ ଲଜା ତତ କ୍ଷଣି ମନରୁ ଛାଡ଼ିଲେ କାମ ବାଣେ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ହୋଇଲା ଶରୀର କଦମ୍ବ କୁସୁମ ସମ ଦିଶିଲା ଶରୀର ବଳେ ଧରି ରଡ଼ି କରିବାକୁ ବିଚାରିଲେ ପିତାଙ୍କର ମନ କଥା ସନ୍ଧ୍ୟା ଯେ ଜାଣିଲେ ଅନ୍ତପୁରରେ ସନ୍ଧ୍ୟା ଲୁଚିଲେ ଯାଇ କମ୍ପିଲା ଶରୀର ବାକ୍ୟ ଗଲାଣ ଉଭାଇ ସନ୍ଧ୍ୟା ଥିବା ସ୍ଥାନେ ଧାତା ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ବିଜୁଳି ତୁ ବଳି କାନ୍ତି ତାହାକୁ ଦେଖିଲେ ବେନିକର ଯୋଡ଼ି ଧାତା କହନ୍ତି ବଚନ ମୋହର ବଚନ ସନ୍ଧ୍ୟା ମନ ଦେଇ ଶୁଣ ତୁହି ମାୟାବତୀ ସନ୍ଧ୍ୟା ମାତ ଜଗତର ଆନନ୍ଦଦାୟିନୀ ତୁହି ସକଳ ପ୍ରାଣୀର ନୟନ କଟାକ୍ଷ ବାଣ ସହି ନ ପାରଇ କାଟିଦେଲା ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କରି ମର ଦେହି ରତିର ସେ ପ୍ରବଣା ତୁ ଅଟୁ ନାରୀବର ବ୍ରହ୍ମ ଋଷି ଦେଖି ପଥ ହୁଡ଼ିବେ ତାଙ୍କର ଆଡ଼ ନୟନରେ ବାରେ ଦେଲୁ ତୁ ଅନାଇ ସଚରାଚର ଯିବେ ତ ପଛେ ଗୋଡ଼ାଇ କାମ ବାଣ ଦହେ ତେଣୁ ଶରଣ ପଶଇ ଏକମ ବଣରୁ ତୁହି କର ମତେ ତ୍ରାହି ଘୋର ସଙ୍କଟରୁ ମତେ କରିଦିଅ ପାର ନଚେତ ଜୀବନ ଚାଲିଯିବଟି ମୋହର ରତି କରିବା ପାଇଁ କି ବଳିଛି ମୋ ମନ ନାସ୍ତି ନ କରିଣ ମତେ କର ରତି ଦାନ ତୋର ନୟନ କୁଠାର ବାଜିବାରୁ ହୃଦ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ସନ୍ଧ୍ୟାରେ ମୋର ଧୈର୍ଯ୍ୟ ବନ୍ଧ ନିଶ୍ଚୟ କାମ ସାଗରେ ବୁଡ଼ିଣ ମରିବି କୁଚ କୁମ୍ଭ ଭେଳା ଦେଲେ ଉଦ୍ଧାର ହୋଇବି ଦିଅ ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ଆଉ ବିଳମ୍ବ ନ କର ହେ ମଙ୍ଗିନୀ ଏ ବିପଦୁ ମତେ ପାରି କର ଗାଡ଼େ ଭିଡ଼ି କରି ମୌଖେ ଦିଅ ତୁ ଚୁମ୍ବନ ଶାନ୍ତ ହୋଇଯାଉ ମୋର ଗାତ୍ର ଏହି କ୍ଷଣ ସନ୍ଧ୍ୟା ପିତାଙ୍କ ମୁଖରୁ ଶୁଣିଏ ବଚନ କର ଯୋଡ଼ି କହଇ ତାହାଙ୍କୁ ଏହି କ୍ଷଣ ସକଳ ଧର୍ମ ଶାସ୍ତ୍ର ତୁମ୍ଭେ ଜାଣ ପିତା ଆପଣଙ୍କର ସର୍ବଧର୍ମରେ ନିଷ୍ଠା ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ତୁମ୍ଭେ ପରା ଧର୍ମ ଅବତାର ତୁମ୍ଭେ ତାତ ମୁଁ ଦୁହିତା ଅଟଇ ତୁମ୍ଭର ବଳାଇଛ ମନ ମତେ କରିବ ହରଣ ଉଚିତ ନୁହଁ ଏହା ମନ ମଧ୍ୟେ ଘେନ ପାକ କଥା ତୁଣ୍ଡେ କିମ୍ପା ଧରୁଛ ପିଅର ନିଜେ ସ୍ୱୟଂ ଜଗତର ତୁମ୍ଭେଟି ଠାକୁର ପାପ କଥାକୁ ମନରୁ ପାସରି ଦେଇଣ ଶାନ୍ତ ହୁଅ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ରକ୍ଷା କର ଧର୍ମ ଅଧର୍ମ କରିଲେ ପାପ ହୋଇବ ତୁମ୍ଭର ଜାଣିଲେ ନିନ୍ଦିବେ ପିତାଚର ଯେ ଅଚର ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ପାପ କାକର୍ମୀ ନ ବଳାଇ ମନ ଆପଣା ପୁରକୁ ଏବେ କରନ୍ତୁ ଗମନ ଏକଥା ଶୁଣିଲେ ଝିଙ୍ଗାସିବେ ସର୍ବଜନ
विधाता होइन तुम्भे लघिल कि धर्म। संध्या तु शुणिण धाता करन्ति ए गिर। सर्वधर्म कथा मान जानिछि निजर। जात होइछि मोठारु सकल धर्म। से कथा हरिण मोर भेदा नाम रम। हरि देवा अछु दचा हृदयरु मोर। क्षत करि देइअछि कटाक्ष तोहर। विशल्य करणी तू लभिबाकु क्षत। प्राण रक्षा कर तोर धरुअछि हस्त। न देबु चुम्बन जे तू ही संध्या बाड़ी। जहर खाइण तोह आगे जीवी मरी। अग्नि मध्यरे पशिण हारिबि जीवन। जलरे बुडिण निश्चय हारिबि पराण। पिंडकु थाइके मोर मगर कुम्भीर। मदन बाण घेनई पराण मोहर। शुणी संध्या कप चित्त होई गल। निज दुहिता हरिब लगाइछ पाल। लोक निंदा लाज सबु पोड़ी खाई देल। दुहिताकु हरिबाकु मन बळाइल। जीवा ठारु मरिबा भलटी तुम्भर। एकथा न कुह केबे आगरे मोहर। तुम्भर दुहिता अन्य झिया मुनुहाई। मो संगे रति करिबा अधर्म टई। झिंगासीण जहु तांकु कहिले बचन। तळकु पोति रहिले आपणा बदन। नयनरु अश्रु जल पुणी गला बही। नयनरु कोळे धरिले जगत गोसाई। बेनी कुचे कर मारी चुंबन से देले। पिता अत्याचारे सेही कोपित होइले। किपरि हस्तरु तांक होइबे उद्धार। सतीपण पिता नाश करिबे ताहार। मन मध्ये एही परि विचार करिण। मृगी रूप होई करी करिला गमन। कामे बाया होई स्वयं वेद बर। मृगी पछरे गमंती होइण बिहळ। पळाई जाउची संध्या महाभय पाई। विचारे पापिष्ठ पछे अछि मगड़ाई। हिताहित ज्ञान मान मंत्र भूली जाई। काम पिपासा मेंटाई बा करी मन। पापिष्ठ पछरे मोर अछि गोड़ाइण। तार कबळु उद्धार किपरि हेबई। काहा पाखरे शरण पशिबई जाई। एडे सुंदर रूपरे किंपा देल जन्म। न करी जानी कुजी जगत बंधन। कन्या को हरिब पिता मने भाबुथाई। पछरे धाइछि मते हरिबार पाई। निज रूप को धिकार करी संध्या राणी। बिजुली बेगे गमई आकाशे कामिनी। आपणा मन मध्यरे विचारई सेही। स्वर्गपुर राजा इंद्र देवता अटई। पशिबि शरण जाई तांकरी चरण। रक्षा करिबे से निश्चय मो सतीत्यपण।
ଦୌଡ଼ି ଗଣିଣ ଗଲ ସନ୍ଧ୍ୟା ସ୍ୱର୍ଗପୁର। ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ଯାଇ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଶର। ଆହେ ଇନ୍ଦ୍ରରାଜ ମୋତେ ଏବେ ରକ୍ଷା କର। ଗୋଡ଼ାଇଛି ମୃଗ ତାର କର ପ୍ରତିକାର। ମୃଗୀର ବଚନ ଶୁଣି କରି ସୁନାସିର। ବୋଲନ୍ତି ମନରୁ ତୁହି ଭୟ ପରିହର। ମୃଗ କବଳରୁ ତତେ ରକ୍ଷା କରିବଇ। ଧନୁର୍ବାଣ ଧରି ଉଭା ଦେବରାଜ ତହିଁ। ମୃଗରୂପୀ ଧାତାଙ୍କର ପଥ ରୋଧ କଲେ। ପାପିଷ୍ଠ ତୁ ଦୁରାଚାର ରହ ସେହିଠାରେ। ନାରୀ ଅଙ୍ଗ ସ୍ପର୍ଶ କରେ ଯେହୁ ବଳାତ୍କାରେ। ମହାପାପୀ ବୋଲି ଗଣା ହୁଅଇ ସଂସାରେ। ଫେରି ଯାଅ ମାନି କରି ମୋହର ବଚନ। ନହିଲେ ଘେନିବି ମୁହିଁ ତୋହରି ପରାଣ। ମୃଗକୁ ଏପରି କହିବାରୁ ସୁନାସିର। ଅଟ୍ଟହାସ କରି ମୃଗ ଭାସିଲା ନିକର। ଏତେ ଜ୍ଞାନ କେଉଁ ଦିନୁ ପାଇଲୁଣି ତୁହି। ବତାଉଛୁ ଜ୍ଞାନ ତୁହି ନିଜେ ଚୋର ହୋଇ। ଋଷିପନ ଅହଲ୍ୟାକୁ କରିଣ ହରଣ। ସହସ୍ରଯୋନି ସେହି ଦିନୁ ହୋଇଛି ତୋ ନାମ। ଶତ ଶତ ନାୟିକାଙ୍କୁ କରିଣ ହରଣ। ମସୁନ୍ମୁଖେ ଚୋବାଉଛୁ ବସି ନୀତି ଜ୍ଞାନ। ଅନ୍ୟାୟ ନୁହଁ ତୋର ଏହି କଥା ମାନ। ସୁରତି କରିବି ମୋତେ କରୁଛୁ ବାରଣ। ମୃଗୁଣୀକୁ ମୋର ଛାଡ଼ି ଦିଅ ସହସ୍ରଯୋନି। ସେ ଗମିବ ଯହିଁ ମୁହିଁ ଯିବଇ ଏକ୍ଷଣି। ଅଭିଶାପ ଏହି କ୍ଷଣି ଦେବି ମଘବାନ। ସ୍ୱର୍ଗପୁର ଭସ୍ମୀଭୂତ କରିବି ଏକ୍ଷଣ। ମୃଗର ମୁଖରୁ ଶୁଣି ଏସନ ବଚନ। ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ମନରେ ଭୟ ଜନ୍ମିଲା ତକ୍ଷଣ। ଭାବଇ ସାମାନ୍ୟ ମୃଗ ଏହିଟି ନୁହଁଇ। କପଟରେ ମୃଗ ବେଶ ଅଛି ଏତ ହୋଇ। ଧ୍ୟାନ ବଳରେ ଜାଣିଲେ ଦେବ ମଘବାନ। ମୃଗଧାତା ମୃଗୀ ତାଙ୍କ କନିଆ ରତନ। କାମ ବାଣେ ଜର ଜର ହୋଇ ବେଦବର। ଗୋଡ଼ାଇ ଅଛନ୍ତି ନିଜ କନ୍ୟାର ପଛର। ଇନ୍ଦ୍ର ବୋଇଲା ଜାଣିଲି ଏକ ମୁଁ ତୁମ୍ଭଙ୍କୁ। ବୃଥାରେ ଗୋଡ଼ାଇ ଅଛ ନିଜର କନ୍ୟାକୁ। ଦିନ ଏକ ଅଛି ମାନି ମୋହରି ବଚନ। ପାପ କର ମରେ ଆଉ ନ ବଳାଅ ମନ। ନିଜ କନ୍ୟାକୁ ରମଣ କଲେ ବେଦବର। ମହାଘାତ କି ହୋଇବ ସଂସାର ମଧ୍ୟର। ଧାତା ବୋଲନ୍ତି ମଘ ବାକି କହୁ ବଚନ। ସୁନ୍ଦରୀ ତେଜିବି ଉପଭୋଗ ନ କରିଣ। କାମ ବାଣେ ଥରୁ ଅଛି ଦେଖ ମୋ ଶରୀର। ମୃଗରୂପ ତେଣୁ ମୁହିଁ ଆହେ ସୁନାସିର। ପଶୁଙ୍କର ନାହିଁ ଜ୍ଞାନ କହଇ ପୁରାଣ। ଏ ରୂପେର ମିପି ପାପେ ହେବି ନିମଗନ। ପଶୁ ରୂପ ଧରି ତାଙ୍କୁ ଶୃଙ୍ଗାର କରିବି। ଏଥିରେ ମଘ ବା କିମ୍ପା ପାପର ଯିବି। ମୃଗୁଣୀକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ବିଳମ୍ବ ନ କର। ନ କରେ ମୃତ୍ୟୁ ହୋଇ ଜାଣିଥା ମୋହର। ଶୁଣି କରି ମୃଗୁଣିକ କହେ ମଘବାନ।
रखी न पारि जाओ एथु पलाइन। निराश वचन शुणी सुना श्रीरंकर, गमिला मृगुणी पुणी गगन मार्गर। मृग पवन बेगरे अछंती गोड़ाई, कामदाऊ हेतु तार पछ न छाड़ई। रमुछंती पिता कन्या मृग मृगी होई, अनंत काल गमंती शून्य रे न रही। एथि उतापे तपिए आन रस शुण, कलम धरी लेखई बुद्धिमंत दीन।